जय श्री राम। का हाल आप लोग के आजकल समय नहीं मिल पावत, अपना काम में व्यस्त बनी, इसे वीडियो नहीं बना पावत। बाकी पवन सिंह के लेके बहुत सारा अपडेट, बहुत सारा न्यूज आप लोग तक पहुंचिए गई हुई। हम सोचनी है कि थोड़ा सा समय निकाल के आपके साथ बात कर ही। आप लोग जान बन जाएगी हरी हरी ओढ़नी जो ना गाना के लेके आजकल नेशनल मीडिया में भी न्यूज चल रहा बा कि बहुत कम समय में पवन सिंह के हरी हरी ओढ़नी गाना के 100 मिलियन मिलल बा। ये एक बहुत बड़ा रिकॉर्ड बाटे। वैसे आप लोग के बता दी कि एबीपी न्यूज पर 3-4 गो न्यूज ऐसा बन चुकल बा। ओकरा बाद बिहार तक पे बहुत सारा न्यूज चैनल पे आप देखत होगा। और बता दी आप लोग के कि बहुत सारा फोटो वायरल हो रहा बा। कयास लगावल जाता कि 5 तारीख के जो गाना आवे वाला बा भाई साहब बहुत बड़ा धमाका होखे वाला बा। आप लोग के फोटो में देखत नहीं जो बैकग्राउंड दिखावल गई बा बहुत ही जानदार बाटे, बहुत ही बड़ा बजट के ई गाना बैकग्राउंड देख के ही पता चलता। कुछ लोग कहेला कि पवन सिंह सपोर्टिंग ना हवन। आप लोग तस्वीर में देखा नहीं कि पवन सिंह अपना जूनियर आर्टिस्ट के साथ में कितना बढ़िया से तस्वीर खिंचावत रहन। अब एकरा से बढ़िया का कहाला सपोर्टिंग। ऐसे तक केहू के मजाक बनावे होके ताकि मीडिया में कुछ बोल दी वो अलग बात बाटे। काल एक जानी गई रही बेतिया के कहाँ भइल रहे रोड शो, वजह से बिना चौपल जूता के भागे के पड़ल स्कूटी पर चढ़ के। तो न्यूज आप लोग देखिए ले लोग जा। बाकी आप लोग के छोटा सा एक क्लिप दिखा देनी है और देखा नहीं आपकी कैसे भागे के पड़ता जान बचा के। लोग पीछे पड़ल बा। आवो अक्षरा बॉडी गरम करेलू मिजाज के आवो तनी फोटो खिंचवा ला, लेकिन वजह जाके इनकर हालत खराब हो गई बाटे। खाली भोकाल बनैया से ना हुई। और एक और स्टार के रोड से भइल बाटे जो ना के आप लोग देखले होगा जा तो आपके पता चल कि इतना बड़ा स्टार जेकर नाम बा रोड शो में बस कुछ आदमी जहाँ पवन सिंह जालन तहाँ 5 लाख 7 लाख भीड़ लागेला। वैसे तो खैर पवन सिंह छोटा मोटा शो में, रोड शो में, स्टेज शो में गईले बंद कर दिले बड़न। हाँ कोनो आपन खास आदमी हो चल जा सुबह अलग बात बाटे, लेकिन स्टेज शो कईल बहुत दिन से बंद कर दिले बड़न। ऐसे आप लोग देखत नहीं जा कि छोटा मोटा जो स्टार वाला लोग जो ना अपना आप के बहुत बड़ा स्टार समझ ले वाला लोग वो कहीं एगो स्टेज शो भी करता लोग तो इतना ज्यादा न्यूज बनता है कि बाप रे बाप भैया तो रिकॉर्डे तोड़ देले। लेकिन पवन सिंह रिकॉर्ड तुरेला ना, रिकॉर्ड ऐसा बना देवेलन जो ना कुछ लोग के रेंगे के पड़ेला। बाकी आप लोग के हमारे वीडियो कैसा लगा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। अगर बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब नहीं किया तो भोजपुरी के बात भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथ चैनल सब्सक्राइब करके जुड़ जाए जा। अगर एक वीडियो के आप फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले हम।